मैम के घर आए हन ना, मोला पहले लगत रहिस हे आए से पहले कि पता नहीं मैम कैसे बात करही, कैसे वो करही, ऐसे करके। ये हो गए हमर मोबाइल सेट और चलो देखथन कि मोर बहिनी मोर बर का लाए हे। तो ये आपके लिए। ये देखो संगवारी हो, पौधा। पौधा, मतलब ये इतना ये बहुत ही अच्छा सुंदर बैंगनी कलर के फूल खिलथे। संगवारी हो, जेन सुबह के थोड़ा देर के आवाज़ मैं आप मन ला सुनाना चाहत रहेंव करके, मैं ओला साइलेंट रखे रहेंव, जेमे आप मन ला चिड़िया के आवाज़, मुर्गी के आवाज़ आत होही। और संगवारी हो, आज मोर बहुत बड़े सपना पूरा हो गे कि जेन क्षेत्र में मैं काम करत रहेंव, ओकर फल मोला मिल गे। तो ओकर सूर्य भगवान ला नमस्कार करत हूँ, देख सकत हो आप मन। और संगवारी हो, आज के व्लॉग बहुत जबरदस्त होने वाला है। आशा करत हूँ आप मन ला बहुत अच्छा लगही आज के व्लॉग ला, तो अंत तक जरूर बने रहिहू संगवारी हो। तो सुबह के समय गुनगुना पानी लेके मैं हा सूर्य नारायण भगवान के सामने बैठ चुके हूँ, मतलब पेड़ के बगल में, और बहुत जल्द अब व्लॉग के शुरुआत करबो। तो चलो चलथन और चाय वगैरह बनात हूँ। तो ये देखो संगवारी हो, मोर मिक्सचर और बिस्किट और मोर लाल चाय रेडी है। तो मोला गुनगुना पानी पिए हुए 1 घंटा हो गए संगवारी हो, 1-1.5 घंटा के बाद ही मैं अपन नाश्ता करता हूँ। तो नाश्ता में सुबह मोला सबसे अच्छा लगथे मोर सबसे फेवरेट बिस्किट, वो भी आप मन ला पिछला व्लॉग में बताए रहेंव कि मोला नमकीन बिस्किट बहुत पसंद है, मीठा वाला बिस्किट मैं खाबे नहीं करौं और नमकीन में भी टॉप गोल्ड ही खाता हूँ। और ये हरे बंगाली मिक्सचर संगवारी हो, जेन ए कोती के बंगाली मन खाथे और बहुत ही टेस्टी रहिथे। तो मोला सुबह तो ये दो चीज़ खाना बहुत पसंद है, एकर साथ कोई कॉम्प्रो नहीं करौं। और ये देख सकथो यहाँ के बंगाली मिक्सचर ल। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी नाश्ता करथन और व्लॉग के आज के शुरुआत करथन, काबर कि आज के व्लॉग बहुत खास है मोर लाइफ के लिए और आज के दिन के लिए। हेलो, नमस्ते, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आज हरे रविवार और दोपहर के बजत है 1:30, लेकिन मैं कुछ बनाए खाए नहीं हूँ, चाय बिस्किट बस खाए हूँ। अब आप मन कमेंट करहू, बहुत जन के कमेंट आथे, "दीदी आप चाय बिस्किट बस खा जीथव, भात नहीं खाओ" करके। तो बनाता हूँ, भात ज़्यादा नहीं बनाऊँ, भात खाऊँ तो मोटा जाऊँ पहली जैसे करके। तो संगवारी हो, आज मोर लिए बहुत बड़े खुशी के दिन हरे, मतलब काकरो नाम कमाना ये बहुत बड़े चीज़ होथे जिंदगी में। अगर आपसे अगर कोई मिले बर आए, हमन जैसे देखथन कोई टीवी के एक्ट्रेस ला, कोई खिलाड़ी ला, तो सोचथन न काश एक बार मिलतेन करके, जातेन करके। अगर मैं आज वीडियो बनात हूँ, अगर मोर से कोई मिले ला आ जाए, तो मोर लिए ना, मतलब सार्थक हो गए मोर वीडियो बनाना, और मोर लिए बहुत बड़ी चीज़ हरे। तो जैसे पाए तैसे मैं अभी हूँ, तो एज it is आप मन ला दिखात हूँ। वीडियो बनाए बर कोई अलग से कंघी चोटी नहीं करत हूँ। और कोई बहुत बड़े हस्ती आए हमसे मिले बर, और बैठे बैठे हाँसत भी होही बहिनी है, है ना, मोर बात ला सुन के। तो चलो संगवारी हो, आप मन ले मिलात हूँ, लेकिन मिलाए से पहली कोन हरे जाने बर सबसे पहले तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, फिर आगे बढ़बो व्लॉग में और आप मन ला दिखाहूँ कि आखिर कोन आए हैं। तो संगवारी हो, चलो बिना देर किए मैं आप मन ला मिलात हूँ कि हमारे यहाँ कौन आए हैं। तो ये देखो, बहन खुद अपनी इंट्रो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और बहन के चैनल के नाम है, का है बहन? मेरी लाइफ मेरी फैमिली सीजी व्लॉगर संध्या। तो संगवारी हो, बता दौं कि सर भी है, दोनों शिक्षक शिक्षिका हरे, और एमन मानपुर मोहला से आए हैं, मतलब कि मानपुर ना? हाँ, मोहला से। नहीं, मोहला से आए हैं पखांजूर, स्पेशली मिले बर। तो ये, मतलब बहुत झन मन डाला कि मोर से ये यूट्यूबर मिले ला है, ये यूट्यूबर। तो आज मोरो ले खुशी के बात है कि मोरो सपना पूरा आ गए और मोर बहन मिले बर आए है और कुछ चीज लाए है, वो आप मन ला मैं दिखाऊँ। तो सबसे पहले सेट कर देता हूँ। चलो, खउलानथे नहीं छत्तीसगढ़ी में, काकरो इहाँ जाथे त बस ओसने मोर बर कुछ है। और इतना यूनिक चीज लाए संगवारी हो, सब बहुत कुछ लेके जाथे, लेकिन आज जो आप मन देखहू ना, वाकई में आप मन कमेंट करके तारीफ करहू, मोर नहीं, बहिनी के, और ओकर चैनल में भी जाके देखहू। तो चलो दिखाथन कि आखिर बहिनी ऐसे का स्पेशल चीज लाए कि मैं इतना तारीफ करत हूँ। तो व्लॉग में बने रहो। चलो पहली मोबाइल ला सेट करत हूँ। तो ये हो गए हमर मोबाइल सेट। और चलो देखथन कि मोर बहिनी मोर बर का लाए हे। तो ये आपके लिए। ये देखो संगवारी हो, पौधा। पौधा, मतलब ये इतना ये बहुत ही अच्छा सुंदर बैंगनी कलर के फूल खिलथे। तो ये देखो, कुछ एमे बताना चाहत हे मोर बहन हा, बता बहन। ए बहुत ही सुंदर बैंगनी कलर के फूल खिलथे। तो मैं वहाँ नर्सरी में जो है, मैं जो अच्छा फूल खिलथे ना, वो ही दो, ऐसे करके बोल के मांगे। तो मतलब यकीन नहीं करहू, मैं लबारी नहीं मारत हूँ। 2-3 दिन से ना मैं बहुत ज्यादा सोचत रही हूँ कि अब ना मैं थोड़ा अपन मन ला फल फूल या फिर ये सब लगाए में। तो ये देखो, वो तरफ कल ही ना मैं 150 के गमला और फ्लावर लेके आए रही हूँ और कुछ कुछ पौधा लेके सोचत रही हूँ, लेकिन ये बहुत बड़े गिफ्ट है अब तक के मोर लाइफ के, तो मोर लिए बहुत बड़े गिफ्ट हरे। काबर कि कोई ला प्लांट देना, पौधा देना, ये बहुत ही अच्छा मित्रता के प्रतीक है। अभी गुलाब फूल लातिस ना, तो कुछ देर में मुरझा जातिस, लेकिन जब जब एला देखूँ ना, मोला बहिनी के याद आए। तो संगवारी हो, अभी अपन चैनल में बहुत ज्यादा स्ट्रगल करत हे। इतना वीडियोस वगैरह डालथे, लेकिन सब्सक्राइबर कितना है? सब्सक्राइबर 158। 158 है संगवारी हो, और मैं चाहता हूँ कि बहिनी भी सपोर्ट करो। और मोर आज ये व्लॉग देखे के बाद अगर आप मन 100-150 भी अगर सब्सक्राइब कर दूँ ना, मोला बता के कि ओ दीदी के सब्सक्राइब करे हन, तो मैं मानहूँ कि आप मन मोला प्यार करथव, मोला सपोर्ट देथव मोर वीडियोस में। काबर कि यहू बहिनी शिक्षिका हरे, ये नहीं कि हम काबर देखबो वीडियो ला, बस कम से कम अगर कोई कोशिश करत हे, अगर वीडियो चलही तब वो अच्छा चीज लाए के कोशिश करही। और शुरू में अगर सामने वाला मन के डिमांड रही, अरे का खास चीज है कि देखबो करके, जब सबके देखथन तो एक बहिनी के व्लॉग देखे में वो का जाथे। हो सकथे कुछ नया मोटिवेशन के साथ हमन शिक्षिका हरन तो कुछ अच्छा चीज दिखा पान अपन क्षेत्र के। अब जैसे मैं बहिनी हरे मानपुर मोहला तरफ के, तो वो तरफ के भी चीज आप मन ला दिखा पाही। तो मैं चाहता हूँ कि थोड़ा सपोर्ट करो, और एकर लिए तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। ये गिफ्ट मोला बहुत पसंद है संगवारी हो, और आप मन ला कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू। तो चलो अब बहिनी अपन बर का बोलना चाहथे वो थोड़ा देखथन। तो पास ले आथव, बोल बहन, कुछ बोलना चाहबे? तो संगवारी हो, जागृति जी से मैं मिले बर आ हूँ और मैं जागृति जी ला बहुत पहले से देखते आत हूँ। और जब बिलासपुर मीटअप रहिस ना, वहाँ से मैं, हाँ, पहली बार मैं वीडियो में देखे हूँ, तो सर्च करे हूँ सीजी व्लॉग्स करके। तो जब मैं बिलासपुर मीटअप में देखे हूँ ना, तो एकदम सुंदर साड़ी पहन के आ रही, बड़ी प्यारी लगत रहिस हे, एकदम सुंदर। अभी नहीं लगत? ना, अभी भी बहुत प्यारी लगत हे। जब आमने सामने जब देखत हो ना, तो बहुत ही प्यारी लगत हे। और जब वहाँ देखे हो ना, तो मैं बाकायदा जाके एक बार फिर रिवर्स करे हूँ आपके ओला, हाँ, हाँ। मतलब वीडियो ला। हाँ। काकर ला देखे हो? वो संतोषी। हमर परिवार संतोषी के वो ला देखे हो। तो रिवर्स करे और वो चैनल के नाम सुने और फिर सर्च करके मैं ओमे गया। फिर जो है, हमर छत्तीसगढ़ के जो बहन है ना, हाँ। मैं ओला सब्सक्राइब कर लिया। और जितना भी मतलब छत्तीसगढ़ के जो भाई बहन है ना, मैं ओमन ला, जैसे ही मोर मोबाइल में आथे ना, तो मैं हा ओला वो कर लेथों, सब्सक्राइब कर लेथों। तो सोचो कि हमन तो कोई सब्सक्राइब नहीं करन ज़्यादा, मैं खुद भी नहीं कर पाऊँ, लेकिन बहन हर सीजी के बनाने वाला हर झन के व्लॉग चैनल ला सब्सक्राइब करके रखे, मतलब ये बहुत बड़ी महानता के बात है। बिना बोले ही। हाँ, बिना बोले ही अगर सब्सक्राइब करके रखत हे, तो मैं जेन वीडियो में दिखता हूँ कि हकीकत में कुछ अंतर है कि अभी हकीकत में ना बहुत ही सुंदर लगा। अरे बाप रे। अच्छा स्लिम ट्रिम है मैडम। अरे बहुत ही प्यारी है। तो संगवारी हो, बस इतना चाहता हूँ कि आप मन हर वो यूट्यूबर के हेल्प करो। और बहन आइस, मोला बहुत ज़्यादा खुशी होइस। अकेला रहे हूँ संगवारी हो, आज थोड़ा लगिस, हाँ नहीं, वाकई में फैमिली है भाई, कि जरूरी नहीं है कि घर वाले मन बस आही तो करके। और मैं चाहता हूँ कि बहन से भी बोलूँ कि वीडियो हर कोई ऐसे बनाओ, अगर छत्तीसगढ़ के हन तो बाहर के मन भी देख सके, कुछ सीखे बर मिल सके। और इतना दूर से मिले बर आइस, ओकर लिए तो मैं बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद देता हूँ। आप मन अपन लिए का बोलना चाहो कि काबर बनात हो आप मन हा और काबर देखे आपके वीडियो ला? घबराहू मत, सांस अच्छा से ले लो। जो सोचते हो ना, उसको बताओ। का सोचते हो आप मन वीडियो बनाए के पीछे? आखिर का चाहत हो, का आगे बढ़ना चाहत हो, आखिर काबर यूट्यूब के स्टार्ट करे हो? थोड़ा सा। सोचो, सोचो, सोचो। काट दूँ, जतना बेरा सोचत रही ना, ओतका बेरा काट दूँ मैं। हर झन के, काबर कि कोई वीडियो बनाथे तो ओकर एक सोच रहिथे, थीम रहिथे। जैसे मोर बनाए के पीछे कोई मोर सोच हे, वैसे ही तो बहन ला सोचे में थोड़ा टाइम लगत हे। अब वो कर दिए रहो। घबरा। चलो संगवारी हो, हर कोई ला अचानक से कैमरा फेस करे के आदत नहीं रहे, तो बहन जब तक सोच लेथे तब तक मैं चाय वाय चढ़ात हूँ। चाय मत बनाओ, अभी पी के आए हैं। तो मिठाई भी है, मिठाई भूल गए, जैसे चलो बहुत बहुत धन्यवाद, बार बार धन्यवाद देत हूँ। संगवारी हो, मैं आ गए हूँ जागृति जी से मिले बर, और ये हमारे छत्तीसगढ़ की बहन हरे और पखांजूर में रहथे। तो एक मैम के चैनल मैं बहुत पहले से देखत रहे हूँ और मोला बहुत अच्छा लगथे मैडम के चैनल, और हर वीडियो जो है मैं देखत हूँ मैडम के। और पिछले 2 दिन पहले जो डालिस ना छेरछेरा के वीडियो, वो मोला बहुत ही सुंदर लगिस, मतलब बहुत ही अच्छा बोलथे मैडम। हाँ, मोला इतना अच्छा से बोले नहीं है, लेकिन मैडम बहुत ही अच्छा से बोलथे। और मैम के घर आहन ना, तो मोला पहले लगत रहिस हे आए से पहले कि पता नहीं मैम कैसे बात करही, कैसे वो करही, ऐसे करके। और आप सब कोई तो जानते हो, मतलब बहुत आगे, मतलब जा चुके हैं मैडम यूट्यूब के दुनिया में। तो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ही बोल देता हूँ, टर्रावत हे। सबसे पहली तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार। अब हमला तो जानत हो, जागृति पटेल मैं और मोर बहिनी संध्या। तो मोर बहिनी आज हमर घर आए हे मिले बर और बहुत खुशी होवत हे। और काबर नहीं मिलते, अच्छा से डर्राए के कोई बात ही नहीं है। मैं तो बोलता हूँ जम्मो संगवारी मन मेला में आओ, बिल्कुल तुहर मन के घर है, घूमो फिरो, ऐश करो, है ना, एक परिवार के हरन। और बहिनी के भी चैनल है और आइस हे, बताइस हे, बहुत अच्छा लगिस। और संगवारी हो, सपोर्ट करो बहिनी ला, जैसे मोला मया दुलार देथो ना, उसने छत्तीसगढ़ के जम्मो बहिनी मन ला, जितना भी माँ मन बनात होही, बहिनी मन बनात होही, तो वैसे ही हमर बहिनी भी बनाथे। और एक चीज से वो हमर मन के मिलता जुलता है कि हमन दोनों शिक्षिका हरन, दोनों ट्राइबल विलेज में हमन पढ़ाथन। बहिनी मानपुर में पढ़ाथे, मैं पखांजूर में पढ़ाथंव, तो ऐसे भी हमन सगा हो गए, शिक्षिका शिक्षिका। तो बोल बहिनी, अब मैं बोल रही हूँ। तो ये देखो, अब बहन भी अपन व्लॉग के शूट करत हे। फिर कभी आना बहन, मोला कहत हे, और जात हे, ज्यादा देर नहीं रुकिस, और कुछ खिला पिला नहीं पाए। और मोर व्यथा देख के खुदे दुखी होगे, का खाए हस मैडम? मैं कहेंव अभी तक कुछ नहीं खाए हम। तो बोलथे कुछ बना के खा ले कर, तो मैं बताए हूँ नहीं बनाता हूँ करके। लेकिन अब आज संडे हरे और बदबू आ रहा है यार, चूहा मरा, अच्छा लग रहा है, कहीं जाके मरा होगा। तो चलो बिदागरी देथन सर मन ला। वैसे तो मोर गेट के ताला खुले नहीं, लेकिन आज खुले हे। तो फिर से संगवारी हो, बहन के चैनल ला जाके एक बार जरूर देखू, अच्छा लगी तो बिल्कुल लाइक और सब्सक्राइब जरूर कर दूहू। और चैनल के जेन नाम है तेन अभी मैं डाल दूहूँ। और आना बहन जब भी इधर आएगी। करने के लिए। बिल्कुल, एक दूसर के सपोर्ट करना है और है तो आगे बढ़ना है ना। चलो ठीक है ना, आना मोला। हाँ, हाँ। मोला मैं कॉलेज के पीछे कॉल कर लेना। हाँ, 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 मैं कॉल करूँगी। हाँ, हाँ, ठीक है। तो मैडम क्या खिलाओगी मैं आऊँगी तो? बहुत कुछ, आप जो चाहोगे, आप जो चाहोगे। अरे दादा रे। जागृति जी जो चाहेंगे वो खिला देंगे। चलो, ऐसे ही पूछत रहे हो, पेट भर गया इतने में ही मोर। ठीक है ना, ठीक है, चलो। हाँ, हाँ। तो संगवारी हो, जिन बहन मन आए रहिस हे, ओमन चल दिस और अभी 2-2:30 बजत हे और बहुत ज़्यादा खुशी होइस अकेला रह रह के क्वार्टर में। और बहुत सारा अपन दिल के बात ला बताए हूँ, अपन दीदी के याद आथे करके, और मोर अपन सिचुएशन बताए हूँ, थोड़ा सा मन हल्का लगत हे, काबर कि मोला बताने वाला भी कोई नहीं रहा है कि मैं का तकलीफ में हूँ, कैसे लागत हे करके। और सबसे बड़ी खुशी के बात कि उतना दूर से कोई मिले बर आइस, मतलब यकीन नहीं कर पाता हूँ कि वाकई में मैं और भी यूट्यूब में बनाने वाला भाई बहिनी मन के देखा हूँ, खिलेश भारती जेकर व्लॉग है, तेन भाई मन अक्सर डालत रहे ना कि हमर घर में आए रिहिसे मिले बर, यहाँ से ये आए रिहिसे करके। अगर मोर से मोटिवेट होके, मोर से कुछ जानकारी ले बर अगर मानपुर मोहला तरफ से अगर कोई आए हे, मतलब मोर लिए बहुत बड़े खुशी के बात हे। चल देच बहिनी, फिर भी तोला दिल से धन्यवाद देत हूँ, व्लॉग देखत होबे तो। और जितना जन भी सपोर्ट करने वाला हो, आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद, जे मन मोला इतना काबिल समझत हे कि मोर से मिले बर आत हे, ये मोर लिए बहुत बड़े उपलब्धि हरे। और शायद ये मोर छत्तीसगढ़ के सपोर्ट हरे, प्यार हरे, तेकर अगर आप मन सपोर्ट नहीं करते हो तो इतना सब्सक्राइबर नहीं बढ़तिस, इतना व्यू नहीं बढ़तिस और लोग बाग मोर तक कहाँ पहुँचतिस। अगर कोई जानकारी ले बर पहुँचत, मतलब बहुत बड़ी बात है। तो संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।